ही ACDC सीलिंग फैन ख़राब थी पियो आहे ऐं इहो कोन थो हले ऐं इनखे मसइलो छा थियो आहे इन जो जेको आहे न AC ते हले थो न DC ते हले थो। हाणे इनखे असीं बटण वग़ैरह हलायूं था त बि हीउ कोन थो हले ऐं मतिलबु त हीउ पखो हिन में को फॉल्ट आहे। हाणे कहिड़ो फॉल्ट आहे हिनखे हेठि लाहियूं था, लाहे ऐं ॾिसूंसि था। पखे खे असीं लाथो आहे, लाहिण खां पोइ हेठि हुनखे ॾिसूं था। हीअ आहे पखो हिन जो सर्किट ऐं हिन में हिन जो जेको मसइलो आहे उहो ज़ाहिर आहे, उहो बिल्कुलु ज़ाहिर आहे। हीअ ज़ाहिर आहे, ॾिसो हीअ आहे हिन जो जेको कनेक्टर आहे 3 पिन कनेक्टर जेको हिन मां अंदरां अचे थो, पखे मां अंदरां अचे थो वाइंडिंग मां ऐं पाइप मां थींदो वरी पोइ मथे अची सर्किट में पवंदो आहे 3 पिन। उनजो हीउ सड़ी वियो आहे, शॉक थियो आहे, शॉर्ट थियण जे करे हू तारूं जली वियूं आहिनि ऐं हिन खे बेस उन जलाए छॾियो आहे, साड़े छॾियो आहे। हीअ आहे 3 पिन सर्किट में 3 पिन जेको आउटपुट आहे एक्चुअली सर्किट जो। हाणे हिन मां इनखे ॾिसूं था, हिन जो मथियों जेको हिसो आहे कढूं, उन खां पोइ सर्किट खे सर्किट बाज़ारि ठीकु थो लॻे हुन में कंहिं क़िस्म ॿियो को फॉल्ट नज़र नथो अचे। तारूं कंहिं सबब जे करे पाण में अटकियूं आहिनि या हीटअप थियूं आहिनि, इन करे इहे हाणे हिन में हीअ आहिनि 3 पिन जेके जंहिंमें ॻाढ़ी तार ब्लैक विच में ऐं उन खां पोइ तार हूंदी आहे एक्चुअली ब्लू हूंदी आहे, पर हाणे असीं ब्लू तार कोन्हे। हिकिड़ो ॿियो मूं कनेक्टर कंहिं ॿिए सर्किट मां जेको सर्किट पखे जो त न आहे कंप्यूटर जो आहे, उन मूं उनखे उन में एक्चुअली 4 हुया पिन, पर मूं उनखे उन जा 2 पिनूं कटे ऐं 2 पिनूं उन में रहायूं आहिनि जीअं हिन जूं 2 पिनूं त कमु अची वञनि तारनि जूं। बाक़ी हिकिड़ी पिन आहे जेका असांखे हिनखे सोल्डरिंग करणी पवंदी। हाणे सोल्डरिंग जा 2 तरीक़ा आहिनि, हिकिड़ो हुनजे हेठां सोल्डरिंग करे सघिजे थी ऐं ॿी जेका सोल्डरिंग आहे उहा मथां पिन जे मथां बि करे सघिजे थी। तार खईं आहे हिकिड़ी, छो त तारूं जेके 3 हुयूं उहे जली वियूं हुयूं, इन करे हिकिड़ी तार खईं आहे। तार DC में यूज़ थियण वारी तार हुजणु खपे जेका 10-12 एम्पियर्स जी पावर खे सही सघे हुनजे झटके खे। बहरहाल ही तार आहे हिकिड़ी रेड कलर जी, हुनखे असां सोल्डरिंग कंदासीं। हिन बाक़ी ही कनेक्टर जेको असां हिन में लॻायो आहे इहो असल में हिन जो न आहे, पखे जो कनेक्टर न आहे, हिकिड़ो कंप्यूटर जी सप्लाई लाइन जो 4 पिन कनेक्टर हुयो जंहिंखे असां जुगाड़ तौर ते हाणे हिन में इस्तेमालु कंदासीं। ऐं छो त हिन में 2 तारूं त आहिनि, यानी 2 पिनूं इंगेज थी वियूं। बाक़ी हिकिड़ी तार खे जेको आहे जेका बज़ारि ॻाढ़ी तार आहे जंहिंजी लाइ असां हुनखे सोल्डरिंग कई आहे, उनजे हेठां जेके आहिनि उन जा पॉइंट्स उन में असां हिनखे सोल्डरिंग कयो आहे। हिते हीउ ॾिसो, हीउ सोल्डरिंग आहे। सोल्डरिंग खां पोइ हाणे हीउ जेको आहे पोज़ीशन हिन जी वाज़िह आहे। हाणे हीउ सर्किट ओके आहे। हाणे सर्किट ओके आहे त असां हिनखे लॻायूं था पंखे में लॻाईंदासीं, पर पंखे में लॻाइण खां पोइ ज़ाहिर आहे हिनखे चेक करिणो आहे, हेठि ई चेक करिणो आहे त हाणे हिन जा जेके आहिनि से पंखे जा पर जेके आहिनि उहे असां उन्हनि खे असां पंखे जा पर जेके आहिनि उन्हनि खे असांखे रिमूव करिणो पवंदो पंखे मां, त जीअं असां उनखे टेस्ट करे सघूं। ही नट आहिनि परनि जे नटनि खे असीं हाणे रिमूव था कयूं। हिन जा पर लाहींदासीं, पर लाहिण खां पोइ सर्किट खे हुन सां ॻंढे ऐं हिनखे सप्लाई ॾींदासीं बिजली जी 220 जी सप्लाई ॾिबी हिनखे, त पोइ ख़बर पवंदी त हीउ पंखो ठीकु आहे या हिन में अञा को फॉल्ट आहे, इशू आहे। हीअ आहे हिन जा एक्चुअली कटियल सर्किट ऐं हीउ जेको तयारु कयो आहे असां सर्किट जेके असां सोल्डरिंग कई आहे, असां हिनखे तयारु कयो आहे। हाणे हिननि तारुनि सां
हिन खे कनेक्ट कंदासीं। कनेक्शन प्रॉपर हुजणु खपे। पहिरीं ख़बर हुजणु खपे या त फ़ोटो कढी छॾिजे त कहिड़ी कनेक्शन कहिड़े हंधि आहे। मूं इहो कमु करे छॾियो हो ऐं गाड़ी जेका आहे उहा सोल्डरिंग कई आहे, उहा ऑलरेडी गाड़ी तार हुन सां लॻाई आहे। ब्लैक जेका आहे विच में आहे उहा ब्लैक तार ब्लैक सां लॻाई आहे। बाक़ी हिकिड़ो इशू आहे जेका ब्लू आहे अंदरां अचे थी, उन सां असां येलो तार जेका एक्चुअली सही जॻह ते लॻल आहे लॻाई आहे असां। हाणे हीअ कनेक्शन मूं ॾिनी आहे। हाणे असां हिनखे लाइट ॾेई ऐं हिनखे स्टार्ट था कयूं। हीअ ॾिसो, हीअ पको स्टार्ट थी वियो, हीअ तयारु थी वियो, हीअ हले थो बिल्कुलु, हीअ बिल्कुलु फुल स्पीड में तयारु आहे। हाणे हिनखे लॻायोसीं मथे पंहिंजी जॻह ते ऐं वरी हीअ हलायूं था। हीअ साईं असां स्टार्ट कयोसीं ऐं हीअ पंखो तयारु थी वियो, जेको असां लाइ वॾो इशू हो। यानी असां पंहिंजो ई जुगाड़ करे, को असां वटि कनेक्टर कोन हो, पर असां जुगाड़ करे हिन पंखे तयारु कयोसीं।